सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गुजरात में चुनावी सभा के संबोधित करैत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि विकास के रफ्तार रोके वालन के साथ न देवल जाए। पुलिस अफसर आउ जवान के आज से वर्दी बिहार में बदल जाए। इसरो 8 गो छोटे छोटे उपग्रह के प्रक्षेपण अब 26 तारीख के करत। देश में 4 वर्षीय स्नातक कोर्स हो जाए जल्दी लागू। ग्रामीण विकास मंत्री श्रवण कुमार कहलका कि समूले देश में होवे के चाहिए जातिगत जनगणना। नौबतपुर पटना में लगल मगही पुस्तक मेला में जुट रहलन है पूरे मगध के मगही प्रेमी और मगही साहित्यकार। पैरोल खत्म होवे के बाद पूर्व सांसद आनंद मोहन फिर से जेहल गेलन। बेंगलुरु में ऑटो में विस्फोट होए हो सका है आतंकी वारदात। वैशाली में भुइया बाबा के पूजा देखैत लोग के ट्रैक दिलक रौंद, 8 के हो गए मौत, जकरा में 6 गो लइकन शामिल। अकबरपुर थाना के पुलिस के चकमा देखे हथकड़ी समेत आरोपी हो गया फरार। मलेशिया में राजनीतिक संकट बनल है, काहे कि संसद त्रिशंकु हो गया है। तुर्की F-16 विमान से सीरिया और इराक पर बरसौलक बम। अफगानिस्तान में 19 आदमी के भेटायल कोड़ा से मारे के सजाए। नेपाल के आम चुनाव में छिटफुट घटना के बाद 60% पड़ल मतदान। गया जिला जदयू अध्यक्ष लेल सहमति न बन पौलक, अब सीएम नीतीश कुमार करतन फैसला। राजू बर्नवाल बनावल गेलन चौथा बेर जदयू गया महानगर के जिला अध्यक्ष। थाईलैंड के दिवंगत राजा भूमिबोल अदुल्यादेज के आत्मा के शांति लेल महाबोधि पेड़ के नीचे कैल गेल प्रार्थना। अब कुछ खेल के समाचार। दूसर का T20 में भारत न्यूजीलैंड के 65 रन से हरा दिलक। सूर्य कुमार यादव 51 गेंदा पर बनौलन ताबड़तोड़ 111 रन। फीफा वर्ल्ड कप के दोहा के अल बयात स्टेडियम में होल रंगारंग उद्घाटन। 60,000 दर्शक रहलन मौजूद। विश्व कप के पहिलका मैच में इक्वाडोर मेजबान कतर के 2-0 से हरा दिलक। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।